रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के ग्राम कोड़ातराई ले औरदा पहुंच डहार हर बरसों ले अपन बदहाली के आंसू ला बोहावत रिहिस, जहां डहार निर्माण और जीर्णोद्धार के मांग ला लेकर के क्षेत्रवासी मन बरसों ले मांग ला उठावत रिहिन, जहां 1 जून के रायगढ़ विधायक प्रकाश नायक के द्वारा डब्ल्यूबीएम रोड डहार निर्माण के मंजूरी ला दे करके प्रधानमंत्री पहुंच विहीन डहार रोड निर्माण के औरदा चौक म नारियल फोड़ के श्री गणेश ला करे हे, जहां कोड़ातराई से औरदा पहुंच 5 किलोमीटर के डहार निर्माण के कार्य ला अब रायगढ़ के ठेकेदार के द्वारा म निर्माण कार्य ला किए जावत हे, जहां क्षेत्रवासी मन के अवई जवई आवागमन के जी के जंजाल म डहार हर बने रिहिस, अब अपन जीर्णोद्धार ले क्षेत्रवासी मन ला निजात देवाही। रायगढ़ विधायक प्रकाश नायक के द्वारा गुणवत्ता युक्त डहार रोड निर्माण करे के आदेश ला रोड निर्माण वाहक मन ला करे हे, जहां उच्च गुणवत्ता डहार निर्माण करे के खातिर म शासन हर आदेशित ला करत हे। हमर चैनल म लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा और छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।